तो हेलो पिला माने जय जगन्नाथ केमिति अछंती तो मु भाबजे तुमने समस्त पिला नियति भाबे बहुत ही भल थिबो तो पिला माने तबर ओडिया अनसर कोड 10 जति कि पिला माने अछंती तो समस्त पई आज वीडियोटी बहुत ही गुरुत्वपूर्ण काहे कि ना पिला माने तमर जति सब शॉर्ट क्वेश्चन उडी कर रही हला तो पिला माने आज रो वीडियो माने तमन को पई भाबजे तमन पई गोटे छोट परीक्षा काहे कि ना तुम माने जेते सब एमसीक्यू क्वेश्चन अछि तो यार आंसर किछि मु कहि भी नै ओडा आंसर तुम माने निजे कमेंट सेक्शन रे लिखिबो तो माने केतोटी आंसर सठिक उत्तर माने जानि पारुचो तो सेइडा मु तमनको देखुछि हला तो जेति कि तुमन गोटे क्वेश्चन अछि एवं चारटा सारा तुमन एमसीक्यू क्वेश्चन अछि तो सेई क्वेश्चन मध्यरु तो पिला माने जो पिला माने भी आंसर जानि छथि कोन से जणातो किबा केतटार सठिक उत्तर तुम माने जानि जो तो सेइडा तुम काउंट कर हला देखो कोन जे प्रथम क्वेश्चन सारला दासंकर महाभारत ग्रंथटी केउ पुत्र रचित ऑप्शन ए कलहंस केदार ऑप्शन 2 रामकेरी एवं ऑप्शन 3 गुंजरी ऑप्शन 4 दांडी हला सला यार आंसर जो पिला जान जते कमेंट सेक्शन रे जानतो तापर आसला सारला दास ओडिसा रे केउ गजपति के समसामयिक थिले ऑप्शन 1 पुरुषोत्तम देव ऑप्शन 2 प्रतापरुद्र देव ऑप्शन 3 कपिलेन्द्र देव एवं ऑप्शन 4 नरसिंह देव गला तापर क्वेश्चन 3 नंबर क्वेश्चन कोन अछि ना सारला दासंकर पितृमाता जत नाम कोन थिला ऑप्शन 1 कोन सुधानंद ऑप्शन 2 सिद्धेश्वर ऑप्शन 3 सुकर्ण एवं ऑप्शन 4 अछि सामंत सेहि बरी तमर अछि सारला दास केउटा जन्म करथिले ऑप्शन 1 रे अछि झंकड़ ऑप्शन ख बोरजा ऑप्शन केते ऑप्शन ख चर्चिका एवं ऑप्शन ख बालेश्वर सेहि बरी देखंतो सारला दास निजर केउ ग्रंथ रे सर्वोत्तम सारलांकर पुत्र रूपे निजक परिचित करि परछंती ऑप्शन ए महाभारत ऑप्शन बी कोन चंडीपुराण ऑप्शन सी पिलंका रामायण ऑप्शन डी होची तमरा नारायण वचन के हला तो पिला माने केते बन 1 2 3 केते को कहूची किसी जना पड़ हला से देखंतु सारला दासंकर द्वारा रचित पुस्तक मध्ये केउ पुस्तकटी तांकर प्रथम रचना ऑप्शन क रे अछि महाभारत ऑप्शन ख रे पिलंका रामायण ऑप्शन ग रे अछि चंडी पुराण एवं ऑप्शन घ रे अछि नारायण वचन के से 7 नंबर क्वेश्चन देखो सारला दास निजर केउ ग्रंथ रे निजर रचनार क्रम सूचित करिसंते ऑप्शन क रे अछि महाभारत ऑप्शन ख रे अछि चंडी पुराण ऑप्शन ग रे बिलंका रामायण ऑप्शन घ रे अछि रामायण वचनिका तापर देखंतु 8 नंबर कोन अछि ना सारला दासंकर महाभारत केउ शताब्दी उत्करर आध्यात्मिक भावना द्वारा प्रभावित होइतिला ऑप्शन क 16 शताब्दी ऑप्शन ख 15 शताब्दी ऑप्शन क 17 शताब्दी एवं ऑप्शन क 18 शताब्दी सारला महाभारतर पद संख्या केते ऑप्शन ए 1 लाख ऑप्शन ख रे अछि 2 लाख ऑप्शन ग रे 1 लाख 20 एवं ऑप्शन ग रे 1 लाख 40 हजार सारला दासंकर कुल संख्या केते संख्या कोन थिला राउत थिला पड़ीड़ा थिला ना महापात्र ना महांती दांडी वृत्तर प्रथम स्रष्टा किए बड़ाम दास जगन्नाथ दास द्वारिका दास सारला दास व्यासदेवंकर रचित महाभारत ग्रंथटी पर्वर नामकरण सारला दास निज महाभारत केउ पर्व गुड़िक नूतन नामकरण करछन्ते मध्य पर्व कर्ण पर्व और सर्वधारण पर्व किंबा देखो खरे कौन अच्छे मध्य पर्व गदा पर्व कांचिका पर्व घरे अच्छे विष्णु पर्व वन पर्व मुसरी पर्व घरे अच्छे आदि पर्व द्रोण पर्व और सर्वधारण पर्व किए उपाय करी कुरुवंश विनाश कला बोली दुर्योधन लक्ष्मण कुमार को कही ऑप्शन ए किए श्रीकृष्ण ऑप्शन बी शकुनी ऑप्शन सी भीष्म ऑप्शन डी द्रौपदी नकुल केउ अस्त्र व्यवहार करथिले खड्ग धनु ना कुंत ना गदा से विक्रतर केउ वीरंकर नाम अर्जुन ना दुर्योधन ना भीम ना कर्ण मानवगमित केउ वीरंकर अन्य नाम दुर्योधन अर्जुन भीष्म कर्ण तापर देखो केउ जोधादेवंकर गदा प्रहार लक्ष्मण कुमार निहत हो जाइतिले भीम और धृतराष्ट्र अर्जुन नकुल आ गोटे अच्छे युधिष्ठिर और सहदेव है यार सठिक उत्तर कौन अच्छे कौन से जानतु तापर अच्छे 37 नंबर रक्त नदी केते दीर्घ प्रभावित होता पंचविंश जून दीर्घ विंश जून दीर्घ अष्टविंश जून दीर्घ आ गोटे द्वाविंश जून दीर्घ रक्त नदी रे रथ गुड़िक किभली दृश्यमान होता ऑप्शन ए नाभ बोईत धड़ा धड़ामेघ बा सबुज रक्त नदी रे भासमान गज और अश्व गुड़िक किभली दृश्यमान होता नाभ और भेड़ा बोईत और धड़ामेघ नाभ और सबुज वृक्ष बोईत और नाभ कुरुक्षेत्र रणांगन दुर्योधन केउठी लुचि रही
ଗଜଖଣ୍ଡ ଭିତରେ ରଥ ତଳେ 80 ହାତରେ ସୈନ୍ୟ ଗହଳ। ରକ୍ତ ନଦୀରେ କାହାର ମୃତ ଶରୀରକୁ ପ୍ରଥମେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦେଖିଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ କର୍ଣ୍ଣ, ଅପସନ୍ ବି ଦ୍ରୋଣ, ଅପସନ୍ ସି ଦୁଶାସନ, ଅପସନ୍ ଡି ଶଲ୍ୟ। କେଶୀ ଦାନବର ବଳ ଦର୍ପକୁ କିଏ ସଂହାର କରିଥିଲେ? ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନା ଦୁଶାସନ ନା ଭୀମ ନା ଅର୍ଜୁନ? କାହାକୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ରତି ରଙ୍ଗେ ନାଗର ବୋଲି କହିଛନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ଦୁଶାସନ, ଅପସନ୍ ବି କର୍ଣ୍ଣ, ଅପସନ୍ ସି ଅର୍ଜୁନ, ଅପସନ୍ ଡି ଭୀମ। କେଉଁ ବୀରଙ୍କର ମୃତ ଶରୀରର ତେଜଦୀପ୍ତ ବାଳ ଅର୍କ ପ୍ରାୟ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଥିଲା? କର୍ଣ୍ଣ ନା ଦୁର୍ମିଳନ ନା ଦୁର୍ଭିକ୍ଷ ନା ଦୁଶାସନ? କର୍ଣ୍ଣ କେଉଁ ଦେବତାଙ୍କର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଜାତ ହୋଇଛନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ପବନ, ଅପସନ୍ ବି ସମୁଦ୍ର, ଅପସନ୍ ଡି ସୂର୍ଯ୍ୟ, ଅପସନ୍ ଡି ରହି ଅଗ୍ନି। କିଏ କର୍ଣ୍ଣକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ 100 ଭାର ସୁବର୍ଣ୍ଣ ଦେଇଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ ମେଦିନୀ, ଅପସନ୍ ବି କିଏ ଦେବଗଣ, ଅପସନ୍ ସି ଅସୁରଗଣ, ଅପସନ୍ ଡି ପାଣ୍ଡବ। କିଏ ପ୍ରତିଦିନ 100 ଭାର ରତ୍ନ ଦାନ କରିଥିଲେ? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନା ଅର୍ଜୁନ ନା କର୍ଣ୍ଣ ନା ଦ୍ରୋଣ? କିଏ ବ୍ରାହ୍ମଣ ରୂପ ଧରି କର୍ଣ୍ଣଙ୍କର ଠାରୁ କବଚ ଓ କୁଣ୍ଡଳ ଦାନ ସ୍ୱରୂପ ନେଇ ଆସିଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ କର୍ଣ୍ଣ, ଅପସନ୍ ବି ଅର୍ଜୁନ, ଅପସନ୍ ସି ଅଶ୍ୱତ୍ଥାମ, ଅପସନ୍ ଡି ଦ୍ରୋଣ। କର୍ଣ୍ଣଙ୍କର ମୈତ୍ର ରୂପେ କିଏ ପରିଚିତ ଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ ଅଶ୍ୱତ୍ଥାମ, ଅପସନ୍ ବି କର୍ଣ୍ଣ, ଅପସନ୍ ସି ଶଲ୍ୟ, ଅପସନ୍ ଡି ଜରାସନ୍ଧ। ସେପରି ପବନ ଦୁଲାଳ କିଏ? ଭୀମ, ଅର୍ଜୁନ, ନକୁଳ, ସହଦେବ ଇତ୍ୟାଦି ସବୁ ପବନ ଦୁଲାଳ ଥିଲେ। ରମଣୀ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ? ସନ୍ଧ୍ୟା ନା ପ୍ରଭାତ ନା ରାତ୍ର ନା ଗଧୂଳି? ତ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଲାଷ୍ଟ ହେଲା। ତ କ'ଣ ଅଛି ନା ଦ୍ରୋଣଙ୍କର ପିତାଙ୍କ ନାମ କ'ଣ? କାଶ୍ୟପ ନା? ଏଇଟା ପିଲାମାନେ କି ଆନ୍ସରରେ ଠିକ୍ ଚିହ୍ନ ମାରି ଦେଇছে, ତ ଏଇଟା ମାରିବା କଥା ନାହିଁ। ଆସିଲା କ'ଣ? କୌଟିଲ୍ୟ, ଭରଦ୍ୱାଜ ଆଉ ଗୋଟେ ଯାଜ୍ଞବଲ୍କ। କିଏ? ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ କ୍ୱେଶ୍ଚନ କ'ଣ ଅଛି? ମାନ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ କେଉଁ ବୀରଙ୍କର ଅନ୍ୟ ନାମ? ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କର ଅନ୍ୟ ନାମ ହେଲା। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନା ଦୁଶାସନ ନା ଅର୍ଜୁନ ନା ଯୁଧିଷ୍ଠିର ହେଲା। ପାଣ୍ଡବ 5 ଭାଇଙ୍କୁ ଯୋଉ ଘରେ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ କିଏ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ କୁମନ୍ତ୍ରଣା ଦେଇଥିଲେ? ଶକୁନି ନା କର୍ଣ୍ଣ ନା ଅଶ୍ୱତ୍ଥାମ ନା ଦୁଶାସନ? କାହାର କୂଟ ବୁଦ୍ଧିରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କର ଠାରୁ ସମସ୍ତ ରାଜ୍ୟଭାର ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥିଲେ? କାହାର? ନା ଏଟା ହେଉଛି ଶକୁନି, କର୍ଣ୍ଣ, ଦୁଶାସନ, ଶଲ୍ୟ। ରକ୍ତନଦୀ କାହାର ରାତ୍ରିରେ ଚନ୍ଦ୍ର ଉଦୟ ପରେ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଥିଲା? ଦୁଶାସନ ନା କର୍ଣ୍ଣ ନା ଶଲ୍ୟ ନା ଲକ୍ଷ୍ମଣ? ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଗଦାର ଭାର କେତେ ଥିଲା? 70 ଭାର ନା 80 ଭାର ନା 30 ଭାର ନା 60 ଭାର? କାହା ପରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପାର ହେବା ସମୟରେ ରକ୍ତ ନଦୀରେ ତା ସୋଲର ଭଳି ଭାସି ଆସିଥିଲା? ଅପସନ୍ ଏ କର୍ଣ୍ଣ, ଦୁଶାସନ, ଲକ୍ଷ୍ମଣ, କୁମାର ନା ଦ୍ରୋଣ? ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ଅଛି? ଭାନୁମତି କାହାର ପତ୍ନୀ ଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ କର୍ଣ୍ଣ, ଅପସନ୍ ବି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ଅପସନ୍ ସି ଦୁଶାସନ, ଅପସନ୍ ଡି ଧୃତରାଷ୍ଟ୍ର। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ନାଗରାଜ କାହାର ଶ୍ୱଶୁର ଅଟନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ଅର୍ଜୁନ, ଅପସନ୍ ବି ନକୁଳ, ଅପସନ୍ ସି ସହଦେବ, ଅପସନ୍ ଡି ଯୁଧିଷ୍ଠିର। ଆଖଣ୍ଡର କାହାର ପିତା ଅଟନ୍ତି? ନକୁଳ ନା ଯୁଧିଷ୍ଠିର ନା ଅର୍ଜୁନ ନା ସହଦେବ? କିମ୍ବା ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଖନ୍ତୁ ବ୍ୟାସଶରବର ରକ୍ଷପାଳକ କିଏ? ଋଣ ଋଷି, ଦୁର୍ବାସା ଋଷି। ଦେଖନ୍ତୁ କିଏ? ନା ଅଷ୍ଟବକ୍ର ଋଷି, ଦୁର୍ବାସା ଋଷି ଆଉ ଗୋଟେ ବେଦବ୍ୟାସ ଋଷି, ଭୂରିଶ୍ରବ ଋଷି ଇତ୍ୟାଦି। ତ ପିଲାମାନେ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଏଇଠି ରହିଲା। ତ ନିହାତି ଭାବରେ ତୁମେ କେତିକି ଉତ୍ତର ତୁମେ ଦେଇପାରିଲ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାନ୍ତୁ। ତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।